الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. لله ما في السماوات وما في الأرض وإن تبدوا ما في أنفسكم أو تخفوه يحاسبكم به الله فيغفر لمن يشاء ويعذب من يشاء والله على كل شيء قدير. آمن الرسول بما أنزل إليه من ربه والمؤمنون كل آمن بالله وملائكته وكتبه ورسله لا نفرق بين أحد من رسله وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير. لا يكلف الله نفسا إلا وسعها لها ما كسبت وعليها ما اكتسبت. لا ربنا لا تؤاخذنا إن نسينا أو أخطأنا ربنا ولا تحمل علينا إثرا كما حملته على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين. صدق الله العظيم. जज़ाकल्ला हाफ़िज़ बिलावल जी जेका है उहा आवाज़ में तव्हां तिलावत ॿुधी अहिड़ी तरह पंहिंजे ॿारनि खे तव्हां पाण त पढ़ो ई पढ़ो क़ुरान जो हिफ़्ज़ कयो क़ुरान खे पढ़ण जी कोशिशि कयो ऐं पंहिंजे ॿारनि खे बि अहिड़ी तरीक़े सां अहिड़ी तरबियत ॾियो जीअं उहे साम्हूं टीवी ते अची करे कॉन्फिडेंटली करे तिलावत करे सघनि पिया ऐं इहा ई शइ जेका आहे न उहा असांखे हाणे बि कमु ईंदी आख़िरत में बि कमु ईंदी हींअर बि असांखे इज़त वठाए ॾींदी ऐं आख़िरत में बि असांखे सवाब ऐं इज़त वठाए ॾींदी। सही ॻाल्हि कई तव्हां। आउं जॾहिं बि तिलावत करे रहियो नंढड़ो त इन वक़्तु सोचे रहियोसि त जंहिं घर में नंढड़ो रहंदो आहे न उहो हर ख़ुशनसीबु आहे बिल्कुलु ऐं जंहिंजो ही फ़र्ज़ंद आहे उहो वालिद ख़ुशनसीबु आहे उहा अमड़ ख़ुशनसीबु आहे उहे माइट मिट ख़ुशनसीबु आहिनि जिन वटि अहिड़ो ज़बरदस्त आवाज़ रखंदड़ हिकिड़ो तिलावत कंदड़ हिकिड़ो कारी नंढड़ो मौजूदु आहे। हाफ़िज़ बि आहिनि इहा तरबियत जो सॼो चकर आहे पंहिंजनि ॿारनि खे दीनी दुनियावी तालीम ॿई ॾियणु घुरिजनि। पाण वटि हूअं दुनियावी तालीम तमामु घणी आहे अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं डिग्रियूं रखियूं वेठा आहियूं पर जॾहिं पाण अॻिते हलंदासीं त इहे डिग्रियूं उते कमु न ईंदियूं उते इहे शयूं कमु ईंदियूं जेकी हाणे हिन भेरे हिन लम्हे असां तिलावत कलाम पाक ॿुधण जी साथ तमाणीसीं। सो रब करीम खां असीं दुआ कयूं था त अलाह पाक सभिनी खे नेक सालिह औलाद अता फ़रमाए ऐं अहिड़ी औलाद अता फ़रमाए जेका ईअं ई फ़ज़ीलत भरी हुजे अख़लाक़ भरी हुजे ऐं दीन सां हुनजी दिलचस्पी हुजे। उहा दिलचस्पी तव्हां ॾियारींदव जेकी हिन वक़्तु असांजो प्रोग्राम ॾिसो पिया इहो तव्हांजे हथ में आहे। नंढो ॿारु गुलनि मिसल हूंदो आहे उनखे जहिड़े तरीक़े सां जीअं तव्हां संवारियो सिंगारियो उहा तव्हांजी मर्ज़ी आहे उहो रस्तो जेको ॿुधाईंदो आहे ॿार वॾनि खां सिखंदा आहिनि ऐं तव्हां का तरबियत अहिड़ी उन्हनि खे ॾींदव त उहे उहे सिखी वठंदा। जी पाणी जो को शेप नाहे हूंदो पाणी खे जंहिं शइ में विझिबो आहे उहो उन जो शेप वठंदो आहे ॿार बि ईअं ई हूंदा आहिनि। बिल्कुलु ईअं सही था चओ। सो ॿारनि खे सुठे तरीक़े सां सुठी तरबियत ॾियणु तव्हां असां सभिनी जो फ़र्ज़ु आहे छो त हिन वक़्तु ॿार पाण को फ़ैसिलो पंहिंजी ज़िंदगी नथा करे सघनि। अॻिते वॾा थींदा जेकॾहिं सुठी मंज़िल ते हूंदा त दुआऊं तव्हांखे ॾींदा चवंदा असांखे बाबा अबे तइलीम ॾिनी असांखे चाचे तइलीम ॾिनी मामे असांखे पढ़ायो ऐं इरशाद आख़िर ताईं नालो बि इहो थींदो कि इरशाद जो पुटु आहे या इरशाद जी धीउ आहे मतिलबु नालो पीउ जो ई सॾाइबो आहे। सही था चओ। असां वटि वरी थोरो ख़बर अथव हाणे गैप जेको मोहबतुनि जो थी वियो आहे न अॻे ईअं हूंदो हुयो त चाचा मामा बि पंहिंजनि ॿारनि खे
ऐं पंहिंजनि भाइटनि खे पंहिंजनि भाणेजनि खे पढ़ाईंदा हुआ उहो वठी माना जीअं न जीअं हायर कबो आहे को या पाण वटि रखी छॾिबो आहे त उन्हनि खे ॻोठूं वठी ईंदा या पाण वटि शहरनि वटि पढ़ाईंदा हुआ त उन्हनि जी तरबियत ॾाढी सुठी थी वेंदी। पोइ असां वटि अहिड़ा इलाही माण्हू आहिनि जेके अॼु बि चवंदा आहिनि त असांखे पंहिंजे नाना साईं पढ़ायो, असांखे पंहिंजे चाचा साईं मामा साईं पढ़ायो। सो हाणे उहे मोहबतूं न आहिनि पर तव्हां ॿियो हिन दौर में महांगाई बि एतिरी थी वई आहे न, मोहबत खणी घणी करियूं, सही सही महांगाई एतिरी आहे पंहिंजा ॿार ई नथा पढ़ी सघनि, सही। किथां चाचनि मामनि जा ॿार जेकॾहिं को आसूदो आहे त उहो उनजी ज़िमेदारी आहे त पंहिंजे कंहिं ग़रीब मिट माइट जेके ॿार खे ज़रूरु पढ़ाए, इहो उनजो फ़र्ज़ु बणिजणु घुरिजे। ऐं ईअं जेकॾहिं असां थोरी थोरी ज़िमेदारी खणंदासीं न पंहिंजी त आउं सम्झां थो त इलाही मसइला हल थी वेंदा। ऐं पंहिंजी हिकिड़ी ॿी ज़िमेदारी बि आहे, जी पुछो कहिड़ी? अहिड़ी उहा इहा आहे त असांजे प्रोग्राम खे जेकी ताउन फरमाईंदा आहिनि उन्हनि जो ज़िक्र ख़ैर कंदा आहियूं। ऐं अॼु रोज़ जीअं ज़िक्र ख़ैर निकिरंदो सभ खां पहिरियां करशी जामेश्री ठाहिण वारनि जो। करशी जामेश्री ॾाढो सुठो मिठो भलो शरबत आहे। आउं दिलचस्पीअ सां पीअंदो आहियां, शौक़ सां पीअंदो आहियां, मज़े सां पीअंदो आहियां ऐं पिरह बि यकीनन शौक़ सां ई पीअंदी हूंदी। तव्हांखे वणंदो आहे करशी जामेश्री? जी बिल्कुलु, असां सही पिया चओ, सभिनी खे वणंदो आहे। तॾहिं त नंबर 1 आहे करशी जामेश्री, छो जो हिन जो स्लोगन ई इहो आहे त सभु पीते हैं। सिर्फ़ु स्लोगन न आहे, सच में सभई पीअंदा आहिनि, छो जो करशी जामेश्री जेको आहे न उहो 100% प्योर आहे। तव्हांखे जेकर इहो ॿुधायां त करशी जामेश्री जा फ्लेवर्स कहिड़ा आहिनि। हिकिड़ो अव्हांजे आॾो आहे, बल्कि ॿई अव्हांजे आॾो आहिनि। हिकिड़ो फ्लेवर जेको आहे उहो संदल ऐं गुलाब जो फ्लेवर आहे जेको ॻाढ़ो शरबत आहे। उनखां अलावा ॿियो इलाइची जेको साओ शरबत तव्हांखे नज़र अची रहे थो। पोइ तव्हांखे जेको कलर वणे, जंहिंजो टेस्ट वणे अव्हां पी सघो था। पोइ उहो तव्हां खीर में विझो, तव्हां कस्टर्ड में विझो, जेके बि शयूं आहिनि जंहिंमें तव्हां पीअणु चाहियो, तव्हां ख़ाली बि पी सघो था, पाणी में बि पी सघो था, आइस्क्रीम मथां हणी पियो, खायो, तॾहिं बि तव्हां करे सघो था। हा, लस्सी में बि मिलाए सघो था। जंहिंमें तव्हांजी जंहिंमें दिलि चवे, तव्हांखे जंहिंमें दिलि चवे, बसि चांहि में न विझिजो, बाक़ी तव्हां सभिनी शयुनि में जेको आहे न करशी जामेश्री खे विझी सघो था। करशी जामेश्री ॾाढो सुठो शरबत अथव ऐं टेस्टिंग जा ऐं चेकिंग जा मरला बि उनजा खोड़ सारा हूंदा आहिनि। उहे मरला ॾिसी करे या उहे मरला जॾहिं असां ताईं ॻाल्हि पहुती त सोचियोसीं त इहा शइ वाक़ई सच में प्योर आहे, छो त 265 भेरा हिनखे चेक करे टेस्ट करे पोइ मार्केट में आंदो वियो आहे। ऐं शुगर फ्री जेका बॉटल तव्हां ॾिसंदा आहियो उहा 276 भेरा चेक थींदी आहे, टेस्ट थींदी आहे, उनखां पोइ मार्केट में ईंदी आहे। करशी जामेश्री ॾाढो ज़बरदस्त मशरूब आहे, एनर्जी ॾींदो आहे। ऐं रोज़ेदार खे त हूअं बि आख़िर में जंहिं महिल इफ़्तारी थींदी आहे, जॾहिं रोज़ो खोलण वारो हूंदो आहे त तास इहा ई हूंदी आहे त कुझु पीआं पोइ जीअं। सो कुझु पीअण जे लाइ जेकॾहिं सुठी शइ तव्हांखे ॾिजे त उहा करशी जामेश्री आहे। करशी जामेश्री पीअंदा कयो, भरपूर ज़िंदगी जीअंदा कयो। ॿार जी मुंद आहे ऐं रमज़ान जो बाबरकत महीनो आहे, करशी जामेश्री बि अवेलेबल आहे, मार्केट में हर हंधि मौजूदु आहे, त वठी वठो ऐं पंहिंजनि ॿारनि खे महिमाननि खे पाण बि करशी जामेश्री मां लुत्फ़ अंदोज़ थियो, मज़ो माणियो, जग ठाहे पियो, गिलास हुन जग ठाहे पियो। ऐं असांखे चङी तरह ख़बर आहे त हिकिड़े जग में मतिलबु हिकिड़े जेको पूरो बोटल आहे उन मां जग पूरो ठही सघे थो, तव्हां सभु पी सघो था मज़े सां। 40 गिलास जेके आहिनि उहे ठही सघनि था। ऐं तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं, जेकॾहिं अव्हांजी तबियत ख़राबु आहे, तव्हांजी तबियत में मज़ो न आहे, तव्हांखे नज़लो आहे या तव्हांखे खंघि महसूसु थी रही आहे, त पोइ तव्हांखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे, छो जो करशी जेको आहे उहो जीअं प्रोडक्ट्स हूंदा आहिनि अलॻि अलॻि, तीअं करशी जेको आहे न पंहिंजो अलॻि हिकिड़ो प्रोडक्ट ॾिनो आहे, जोहर जोशांदा, जेको काफ़ी अरसे खां आहे ऐं असांजे वॾनि अबनि ॾाॾनि बि सभिनी पीतो आहे, असां बि पीअंदा अचूं। उनजा बि 2 टे फ्लेवर्स आहिनि, उहे बि अव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हनी फ्लेवर आहे, उनखां अलावा चॉकलेट फ्लेवर आहे ऐं शुगर फ्री आहे। त मतिलबु डायबिटिक पेशेंट जेके आहिनि करशी जामेश्री जो शरबत बि पी सघनि था ऐं जोहर जोशांदा बि पी सघनि था। खोड़ सारा जोहर जोशांदे जा फ्लेवर आहिनि, तव्हां उहे वठी वठो। ऐं जोहर जोशांदे खे पीअण जा खोड़ तरीक़ा बि आहिनि। ईअं तव्हां कावे वारी चांहि में, सलेमानी चांहि में ठाहे पियो, गरम पाणी में मिलाए करे पियो, या वरी चांहि में मिलाए करे पियो। चांहि में मिलाइण सां चांहि जो ज़ाइक़ो ज़बरदस्त थी वेंदो आहे। उन चांहि में खंडु न मिलाईंदो त अञा वधीक तव्हांखे मज़ो ईंदो। करशी जो जोहर जोशांदो माना मां त कॾहिं कॾहिं तबियत ईअं नासाज़ हूंदी आहे, जीअं ई पीअंदो आहियां न त ईअं दिमाग़ जा माना जेके सभु ईअं रोशन बाब खुली पवंदा आहिनि। थैंक यू शेफ इरशाद, जो तव्हां तरीक़ा ॿुधायो न कंहिंमें पी सघिजे थो। सो करशी जो जोहर जोशांदो, नज़लो ज़ुकाम खंघि बुखार हुजे तव्हांखे त ज़रूरु वापरायो करशी जोहर जोशांदो। इन खां सवाइ खाइण पीअण जा पाण सभु खरा आहियूं। सहरी में बि एतिरो खाईंदा आहिनि माण्हू ऐं अफ़्तारी में बि तमामु घणो खाईंदा आहिनि। सो खाओ, पंहिंजी ज़िंदगी बणायो, पर गॾोगॾु ऑयल जेको हुजे उहो नज़र में हुजे त तव्हां कहिड़ो इस्तेमालु कयो था, तव्हांजी सिहत जे लाइ हानिकार त न आहे। त इन जे लाइ तव्हांजी सिहत जे फ़ाइदे जे लाइ हिकिड़ो ज़बरदस्त मार्केट में ऑयल अची वियो आहे, शफ़क़ कुकिंग ऑयल, उहो वापरायो। उन में खोड़ सारियूं ख़ुशूसियतूं आहिनि। हिकु त इंटरनेशनली मतिलबु स्टैंडर्ड मुताबिक़ तयारु कयो वियो आहे, ॿियो लाइट आहे, दिलि ते तौर बार या मूंझ न कंदो आहे, तव्हां हुन में पकल खाधा आसानीअ सां खाई सघो था ऐं भरपूर ज़िंदगी जेका सिहतमंद आहे उहा माणे सघो था। हिन में खोड़ सारियूं विटामिन्स बि आहिनि। विटामिन ए आहे,
विटामिन ई आहे ऐं विटामिन डी आहे। विटामिन डी तमामु घणी फ़ाइदेमंद आहे, उन जे लाइ पाण भॼ डुक कंदा आहियूं, खोड़ डॉक्टरनि सां मशवरा कंदा आहियूं विटामिन डी जी कमी छो आहे। सो शफ़क़ कुकिंग ऑयल मार्केट में मौजूदु आहे। शफ़क़ कुकिंग ऑयल WHO या मुख़्तलिफ़ जेकी बि स्टैंडर्ड वारियूं ॻाल्हियूं आहिनि उन्हनि मुताबिक़ तयारु कयो वियो आहे। नई सुबुह का आगाज़ इन्हनि जो स्लोगन आहे कोलेस्ट्रोल ऐं फैट खां फ्री आहे, ओमेगा 3 ऐं खोड़ सारियूं ॿियूं ख़ुसूसियतूं आहिनि। शफ़क़ कुकिंग ऑयल वापरायो। सौदो वठिणो आहे तव्हांखे वेझे कंहिं जनरल स्टोर तां किथां वञी करे तव्हां जेकॾहिं को यूटिलिटी स्टोर आहे या मार्ट आहे त उते शफ़क़ कुकिंग ऑयल ज़रूरु नालो वठी वठिजो। ऐं जॾहिं ॻाल्हाए रहियो हुउसि त हिकिड़ी छोकिरी गुम थी वई आहे मुंहिंजे भरिसां, ई सोफ़ो ख़ाली थी वियो आहे। मूं बि इहो ई चयो त मतां तव्हां ॾिसो, मतां नालो वठो, पर तव्हां पंहिंजी ॻाल्हि पूरी कई उन खां पोइ तव्हां ॾिठो हुयो। मां माना हिकिड़ी अखि न 3 ॾींहं सां ॾिसी रहियो हुयुसि, मूं चयो त को गाइब थी रहियो आहे, पर ठीकु आहे तव्हां खाइण पीअण जूं ॻाल्हियूं करियो पिया त आउं डायरेक्ट जेको आहे उहो शेफ फैसल जी तरफ़ अचां ऐं उन्हनि खां पुछां तूं छा ठाहे रहिया आहिनि। पहिरीं तव्हांखे प्रोग्राम में भलीकार चऊं था, कीअं आहियो, ठीकु आहियो, छा पिया ठाहियो अॼु? अॼु बि असां ठाहियूं पिया सबरोज़ो जेको आहे, हिन जी आहे चिकन बोनलेस। हे मार्केट में मिले थी, जॾहिं असां मुर्गी वारे खां वञी कटाईंदा आहियूं एॾी महिनत कंदा आहियूं, महांगी बि मिले थी। अॼुकल्ह जीअं रेट हाई थियल आहिनि त हे पैकेट्स तव्हांखे मिलंदा, हिन में बोनलेस आहे, बग़ैर हॾी चिकन आहे। हिन में असां ठाहियूं पिया तंदूरी हांडी। बिल्कुलु ईज़ी, बिल्कुलु आसान तरीक़े सां ॿुधायां पियो। नसीम मसाला आहिनि, हिन जो हांडी जो जेको मसालो आहे, रेसिपी मसालो, उहो तव्हां खणंदो, अधु किलो हिन मां चिकन खणंदो, ॿूटियूं चोकोर करी वठिजो, 4 खां 5 खाइण जा चमचा नसीम तंदूरी मसालो मिलाईंदो, अधु कप ॾही मिलाईंदो, अदरक थूम जो पेस्ट 1 खाइण जो चमचो मिलाई, अधु कलाकु रखंदो। पोइ असां हिते शफ़क़ कुकिंग ऑयल खणंदासीं, तक़रीबन 6 खां 8 खाइण जा चमचा, वधीक न विझिजो। ऑयल जीअं गरम थींदो हुनमें तव्हां 1 गंढ बसर जी पेस्ट करे विझंदो, हुनखे हल्को ॻाढ़ो कंदो, पोइ वरी टमाटे जो पेस्ट करे 2 टमाटा पीसे पेस्ट करे विझंदो, उहो थोरो पचाईंदो। उन जे बाद जेको मैरिनेट करे असां चिकन रखी हुई हांडी जे लाइ, त तंदूरी चिकन, उहो हिन जे अंदरि विझी 5 मिंट तव्हां भुञंदो। उनजे बाद अधु कप पाणी विझी हिनखे दम ते रखंदो। जॾहिं 10 मिंट खां पोइ दम अची वञे त पोइ हिन में तव्हां 4 खाइण जा चमचा क्रीम मिलाईंदो, क्रीम मिलाए मिक्स करे पोइ तव्हां हिनखे कढी वठंदो ऐं मक्खण थोरो सो मथां रखी वठिजो। ज़बरदस्त, तमामु बहितरीनु आख़िरी ॻाल्हि मक्खण जी कई न, ऐं बिल्कुलु जल्दी आख़िरी ॻाल्हि मक्खण जी कई, उहा माना ॻाल्हि एॾी ज़बरदस्त हुई जो ॻोठ यादि अची वियो। सो बहरहाल इहो तव्हां पंहिंजी हांडीअ खे बिल्कुलु स्टार्ट कयो, माना स्टार्ट वठो। असां वरी पंहिंजी हीअ बि असांजी हांडी आहे जेका प्रोग्राम उनखे बि असां अॻियां धिकियूं था। सही असां सां अॼु ॾाढो हिकिड़ो सुठो महिमान बि आयल आहे जेको नेकी चङाई ऐं भलाई जा कम कंदो आहे। मां तव्हांखे पहिरियां बि ॾिसी चुको आहियां, हाणे बि ॾिसींदो रहंदुसि त नेकी ऐं चङाईअ जा कम करण में वॾो सुकून मिलंदो आहे, रूहानी सुकून बि आहे, दिली सुकून बि आहे, परेशानी ख़तमु थी वेंदी आहे। तव्हां कॾहिं को कंहिंजो कमु त करे ॾिसो न, पोइ तव्हां पंहिंजो पाण खे वरी फील कयो त तव्हां छा आहियो, ॾाढो मज़ो ईंदो तव्हांखे। सो नेकी चङाईअ जा कम करण वारा माण्हू बिना घटि आहिनि, पर जेकी आहिनि त उन्हनि खे हिमथाइणु घुरिजे ऐं उन्हनि सां असांजी जेका आहे सा सपोर्ट बि हुजणु घुरिजे शामिल। अवां बिल्कुलु सही था चओ। ऐं मुंहिंजे ख़्याल सां ही जेके माण्हुनि जे विच में रही करे माण्हुनि खे ख़ुशि करणु जेको आहे उहो वॾी ॻाल्हि हूंदी आहे, ॾुखी बि ॻाल्हि हूंदी आहे। छो माण्हू जेको आहे न ख़ुशि नाहे थींदो ॿिए मां, उन जेको माण्हू ख़ुशि करे रहियो आहे त उनखे असां सच में जेको आहे न एप्रिसिएशन जे लाइक़ बि हूंदा आहिनि। ऐं असांजी कोशिशि हूंदी आहे त उहे प्रोग्राम में अचनि ऐं उहे अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधाए वञनि ताकी जेके घर में वेठा आहिनि उहे बि मोटिवेशन वठनि उन्हनि खां। त उन्हनि जो तारुफ़ कराईंदी हलां, मोहम्मद इदरीस आराई साहब प्रोग्राम में मौजूदु आहिनि, डॉक्टर बि आहिनि, अव्हांखे प्रोग्राम में भलीकार चऊं था, सोशल एक्टिविस्ट बि आहिनि, तमामु बहितरीनु कमु करे रहिया आहिनि। ऐं डॉक्टर जो जेको पेशो आहे, प्रोफेशन जेको आहे, उहो तमामु मसरूफ़ हूंदो आहे। मतिलबु जंहिं बि डॉक्टर सां ॻाल्हि ॿोल थिए, डॉक्टर सां ॻाल्हाइजे त उहो इहो ई चवंदा आहिनि असां बिज़ी आहियूं, असां मसरूफ़ आहियूं, सुबुह जो राति जो ड्यूटी केॾी महिल बि लॻी सघे थी, पर उन जे हूंदे बि, पंहिंजी ड्यूटी जे हूंदे बि भलाई जो कमु करणु, फलाह जो कमु करणु तमामु वॾी ॻाल्हि आहे। सही, इन्हनि सां डिटेल में कचहरी कंदासीं थोरी देरि में। ॿिया कहिड़ा महिमान आहिनि? जी बिल्कुलु, नात ख़्वां आहिनि, उन्हनि जी बि तारुफ़ कराईंदी हलां। मोहम्मद उवैस रज़ा साहब, अव्हांखे प्रोग्राम में भलीकार चऊं था। असद जावेद साहब, अव्हांखे बि प्रोग्राम में भलीकार चऊं था। पोइ छा ख़्यालु आहे, सभ खां पहिरियां छा ॿुधूं? असल में ख़्याल त नेक आहिनि, पर मसइलो इहो आहे त मूंखे जेको आहे न मथां खां को आवाज़ नथो अचे, अलाए छो नथो अचे, ऐं पाण इहा ॻाल्हि सम्झी न पई सघां त मथां खां आवाज़ छो न पियो अचे। जेसीं ताईं को इशारो अचे पाण नाते रसूल जी तरफ़ हलूं था। मोहम्मद उवैस साहब खे चाहां थी नात ॿुधाइनि। सल्लल्लाहु अलैहि या रसूलल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। गम सभी राहतों, गम सभी राहतों
तस्कीन में ढल जाते हैं, गम सभी राहतों तस्कीन में ढल जाते हैं, जब करम होता है हालात बदल जाते हैं, जब करम होता है हालात बदल जाते हैं। और आ पड़े हैं तेरे कदमों में ये सुनकर हम भी, आ पड़े हैं तेरे कदमों में ये सुनकर हम भी, जो तेरे कदमों पे गिरते हैं संभल जाते हैं, जो तेरे कदमों पे गिरते हैं संभल जाते हैं, हम सभी राहतों तस्कीन में ढल जाते हैं। और कोई देखे तो सही उनकी दुहाई देकर, कोई देखे तो सही उनकी दुहाई देकर, कोई देखे तो सही उनकी दुहाई देकर, इश्क सादिक हो तो पत्थर भी पिघल जाते हैं, इश्क सादिक हो तो पत्थर भी पिघल जाते हैं, जब गरम होता है हालात बदल जाते हैं। सुभान अल्लाह। बिल्कुलु ॾाढो ज़बरदस्त हिन में सनियो पियो त जॾहिं करम थींदो आहे त हालात पाण ई तब्दील थी वेंदा आहिनि, चेंज थी वेंदा आहिनि। बहरहाल अल्लाह साईं तव्हां सभिनी जूं हालतूं जेकॾहिं ठीकु न आहिनि त बहितर फरमाए। हिते हिकिड़ो शॉर्ट कमर्शियल ब्रेक वठंदासीं, मोटी ईंदासीं, गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो। सलाम रमज़ान। सलाम रमज़ान में अव्हां खे ॿीहर भलीकार चऊं था ऐं पंहिंजे प्रोग्राम जी जेका तरतीब आहे उहा अॻियां वधायूं था। शेफ फैसल जी तरफ़ वञूं था, छा ख़्यालु आहे? मूंखे इहा ई ख़बर हुई तव्हां ईअं ई कंदो। हा, छो त तव्हां मुड़ंदो ई कोन। शेफ फैसल वटि अहिड़ियूं माना ज़बरदस्त शयूं आहिनि पकल जो सभिनी दिलि चवंदी आहे त पहिरियां हिन पासे वञूं, पहिरीं हिन पासे वेंदासीं असां। हिकिड़ी त अलाए छा शइ ठाही छॾी अथई, हिकिड़ी ठाहींदो अञा। जी हांडी ठाही आहे, उहा ई शइ जेका ॿुधाई हुई। तंदूरी मखनी हांडी ठाही आहे, जेको असां सबरोज़ो जी चिकन यूज़ कई आहे, शफ़क़ कुकिंग ऑयल सां गॾु, ऐं मसालो जेको असां नसीम मसालो यूज़ कयो, तंदूरी मसाला। हाणे असां ठाहियूं पिया हिकु ड्रिंक ठाहियूं पिया, जीअं शेक हूंदो आहे, हिंदाणो खणंदासीं, हिकु नंढो हिंदाणो जीअं 2 कप जेतिरो हुजे, गिदरो सॉरी ऐं हिन में विझंदासीं 1 खां 1.5 कप थधो पाणी। ऐं हिन जे बाद असां ड्रिंक था ॿुधूं पाण, मां घर में ख़बर छा थींदो आहे, चवंदा आहिनि गिदरो जीअं खाइबो आहे, चवंदा आहिनि मथो पाणी न पीअणु खपे, लेकिन हे पाणी मिलाए करे। हा, अॼुकल्ह जा शेक खीर सां गॾु बि ठहनि पिया, अच्छा, ऐं पाणी सां गॾु शेक बि ठहनि पिया, ॾाढा सुठा ठहंदा आहिनि। हिते असां खणंदासीं कड़छी जामे शीरी 4 खाइण जा चमचा, खंडु नाहे मिलाइणी, छाकाणि गिदरो जेको आहे उहो पाण बि मिठो आहे, ऐं 4 खाइण जा चमचा हा कड़छी। हाणे ख़ाली पाणी न रहियो न, हाणे चेंज थी वियो, हिन में जामे शीरी विया त कलर बि चेंज थी वेंदो। वाह वाह, इनखे हलाई छॾंदासीं। रोज़े में बि त कंदा आहियूं, खाई करे कड़छी पींदा आहियूं। ख़ाली पाणी वाहनेकार चवंदा आहिनि हूंदो आहे, पर हाणे हिन में जामे शीरी मिली वियो आहे त हाणे पाणी न रहियो। हाणे हीअ हिकिड़ो ज़बरदस्त शेक कलर केॾो ख़ूबसूरत थी वियो आहे। वाह वाह,
ऐं गिलास में कढंदासीं इनखे, हुन खां पहिरीं तुख लंगो हिन में विझंदासीं। वाह वाह हे तक़रीबन 2 टेबल स्पून वाह वाह, पाणी में पिसाए इहे तबियत लाइ बहितर आहिनि। बहितरीनु थींदो। ऐं मथां खां तव्हां पेट थधो रहंदो आहे। ही ॾाढो ज़बरदस्त तव्हांजी ड्रिंक थिए। 2 गिलास आराम सां तव्हांजा ठही वेंदा आहिनि। वाह वाह, बस हिकु दफ़ा इनखे थोरो मिक्स कंदासीं ताकी हे पर हाणे अॼु ठहियो आहे हिकिड़ो गिलास, हाणे इहो तव्हां न 2 आहिनि, पुठियां पियो आहे न हिकिड़ो कयो। हे असांजी ड्रिंक कंप्लीट। फैसल भाई जेके आहिनि उहो ख़्यालु रखनि था बाक़ाइदा। तव्हांखे रोज़ लॻो आहे? हा, पूरो मां मापे 2 गिलास ठाहींदो छा कयां? सुठी ॻाल्हि आहे न, रोज़ो त लॻणु खपे। ईअं न? हा न, रोज़ो त लॻणु खपे। छो त कॾहिं कॾहिं ईअं मुखुम थींदो आहे, ईअं ज़बान माना हिकिड़ी उचार मटिजी वेंदा आहिनि। लाइव जी जेका आहे इहा ई त ब्यूटी हूंदी आहे, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे। वाह वाह वाह, पर अॼु मूंखे ख़बर पई त तव्हां सैफल पिया आहियो। निकनेम आहे। मां सुभाणे खां तव्हांखे चवंदुमि सैफल भाई। नालो सुठो आहे वैसे, सैफल। न ख़ूबसूरत आहे। हा, सैफल नालो सुठो प्यार आहे। भरियो नालो आहे। वाह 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 वाह, साईं वॾी महिरबानी फैसल ऐं सैफल साईं तव्हांजी। तव्हां असांजे प्रोग्राम ईंदा आहियो, 2-3 मिंट असांखे इंटरटेन बि कंदा आहियो ऐं गॾो गॾु कुझु शयूं ठाहिण बि सेखारींदा आहियो। सो हिन पासे डॉक्टर इदरीस साहब गॾु आहे। डॉक्टर साहब, तव्हांजी जेके आहे सा कम जे बारे में त खोड़ सारी ॼाण मूंखे मिलियल आहे। इहो कीअं ख़्यालु आयो? हिकु त तव्हांजी फाउंडेशन बि आहे, बेगम जे नाले सां आहे। जी जी, त पोइ इहो कीअं कयव सॼो? सभु खां पहिरीं त मां शुक्रगुज़ार आहियां सलाम रमज़ान प्रोग्राम जे साथ ताईं सिंध टीवी जी सॼे सत जो जेको सिंध टीवी आहे हमेशह ग़रीबनि जो मस्किननि जो आवाज़ु रहियो आहे। ऐं मां ॿुधाईंदो हलां त जमीला जेका आहे मुंहिंजी वालदा मोहतरमा आहे। ऐं जमीला बेगम फाउंडेशन जेको मां पंहिंजी वालदा जे नाले सां हिकिड़ो अदारो हलाईंदो आहियां। 2012 खां इहो असांजो अदारो आहे जेको असां पूरे पाकिस्तान में, स्पेशली पाकिस्तान जेके सिंध जा माना डेज़र्ट इलाइक़ा आहिनि जंहिंमें काछो जा इलाइक़ा ऐं मुख़्तलिफ़ सिंध जा इलाइक़ा, जॾहिं बि को मुश्किल वक़्तु आयो आहे त असांजे अदारे हमेशह उते कोशिशि कई आहे त असांजा रज़ाकार वधि खां वधि पहुची ग़रीब माण्हुनि जी असां मदद करे सघूं, ख़िदमत करे सघूं। छो त अव्हांखे इरशाद भाउ ख़बर आहे त हींअर जेको टाइम आहे, अगरि मां हिन रमज़ान जी अव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त जेको हींअर असां राशन ते कमु कंदा आहियूं रमज़ान जी शुरूआति में, ऐं 20 रोज़े खां पोइ असां कपिड़नि ते कमु कंदा आहियूं। हज़ारे ॿारनि खे ऐं जेके बेवा असांजूं अमड़ूं आहिनि मुख़्तलिफ़ ज़िलनि में सिंध जे, असां उन्हनि ताईं जेके ईद जा कपिड़ा जेके पुॼाईंदा आहियूं ताकी हुननि खे बि यतीम ॿारनि खे, हुननि पंहिंजी अमड़नि खे बि असां ईद जी ख़ुशियुनि में शामिलु करे सघूं। ऐं राशन ते असां वर्क कंदा आहियूं ऐं जेको पूरो रमज़ान हलंदो आहे, बल्कि 12 ई महीना असां इन ते कमु कंदा आहियूं। लेकिन हिन रमज़ान जी अगरि मां अव्हांखे ॿुधायां त जेको हींअर सूरत आहे, जेको महांगाई जो हिकिड़ो तूफ़ान आहे हींअर, जेको सची ॻाल्हि पुछे त हिकिड़ो जेको सफ़ेद पोश जेको माण्हू आहे उहो वीचारो तमामु घणो परेशान आहे। हू पंहिंजो भरम क़ाइमु रखण जे लाइ कंहिंखां घुरी बि नथो सघे, कंहिंखे चई बि नथो सघे। त असांजी वधि खां वधि हिन रमज़ान में इहा कोशिशि रही आहे त असां अहिड़ियुनि फैमिलियुनि ताईं जेको राशन पुॼायूं, हुननि जी हेल्प कयूं ताकी हुननि जे लाइ कुझु न कुझु असां आसानियूं पैदा करे सघूं। छो त जेको राशन अॼु खां साल पोइ रमज़ान में असां 2500-3000 जो ठाहींदा हुआसीं, ऐं यकीन कयो त हूअ हींअर 6000 में बोरो राशन नथो ठहे। जी जी जो ठहे थो। ऐं इन सां मां अंदाज़ो कयो त जेको हिकिड़ो फैमिली जो राशन अगरि 15,000 रुपए जो मंथली ईंदो हो नंढी फैमिली जो, उहो 25 खां 30,000 ते वञी पहुतो आहे। हिकिड़ो वीचारो जेको गार्ड जी ड्यूटी करे थो, हिकिड़ी मुलाज़मत अहिड़ी माना करे थो जंहिंमें उनखे 15-20,000 जी जॉब करे थो। ऐं मां ॿुधायो त कराची जहिड़े शहर में अगरि उहो वीचारो किराए जे घर में बि रहे थो त हुनजी छा कंडीशन हूंदी? 10,000 त किरायो घटि में घटि कच्ची आबादीअ में आहे। बिल्कुलु कच्ची। असां मुंहिंजो त ज़ाहिर के हिन ग़रीबनि सां सॼो ॾींहुं वास्तो रहंदो आहे। हींअर मां चवां थो त कराची जी माना हल्की खां हल्की जेका कच्ची आबादी आहे हुन में बि हिकिड़ो 60 गज़ जो घर बि 10-12 हज़ार खां घटि न आहे। बिजली जा बिल आहिनि, सुई गैस जा बिल आहिनि, ऐं ग़मी ख़ुशी हर कंहिं सां आहे, हर इंसान सां गॾु आहे। पगार गार्ड जी 15-18 खां अवां जॾहिं बि मां त अक्सर जॾहिं गुज़रंदो आहियां या जितां बि मां थोरो मालूमात कंदो आहियां, मां पंप ते 24 आवर जेके ड्यूटी कंदा आहिनि, अक्सर अवां कंहिं पंप वारे मुलाज़िम खां मां पुछा करे ॾिसो त 24 कलाक ड्यूटी जा हुननि खे 15-18 हज़ार खां मथे कंहिंजी बि पघार न आहे। ऐं मां सोचियो त हुन में ग़मी ख़ुशी बि आहे, बीमारी सीमारी बि आहे, हुन जा अगरि ॿार बि पढ़नि बि था। मां अंदाज़ो कयो त मां चवंदो त अॼु जे दौर में अगरि कंहिंजी 50,000, 60,000, 70,000 ताईं बि इनकम आहे, हू बि तमामु मुश्किल सां पंहिंजो घर जो माना जेको सफ़र गुज़र करे थो। हाणे साईं लखनि जी ॻाल्हि आहे। जी हा, हाणे 70-80,000 वारी पघार बि कम जी न आहे। त इरशाद भाउ असां कोशिशि कई आहे हमेशह। मूंखे यादि हूंदो मेहर जो जेको हिकिड़ो वाक़ियो थियो जंहिंमें 4 ॻोठ जेके सड़ी विया हुआ,
मुकमल तौर ते मेड़ जे क़रीबी जेके चांडियुनि जा ॻोठ हुआ असां अलहमदिल्ला उन्हनि ताईं फौरी तौर ते असांजी टीम हुते पहुती, असां हुननि ते राशन पुॼायोसीं, कपिड़ा पुॼायोसीं, एतिरे क़दुरु त घर ठाहिण में हुनजी हेल्प कईसीं। हुननि जा जानवर वीचारनि जा सड़ी विया हुआ, असां कोशिशि कई हुननि खे माना जानवर वग़ैरह बि ॿकरियूं असां वठी ॾिनियूंसीं ताकी हू रोज़गार जो को ज़रियो पंहिंजो ठाहे सघनि। इन खां अलावा मां ॿुधाईंदो हलां त हींअर जेको बोर्ड जी सूरत हाल हुई, अव्हांखे ख़बर आहे त पूरो सिंध ऐं बलोचिस्तान जी जेका कंडीशन हुई, असां अलहमदिल्ला असांजे अदारे हज़ारनि जी तादाद में मदद कई ग़रीबनि जी, उन्हनि बोर्ड मुतासिरनि जी। यकीन कयो त मां तक़रीबन ख़ैरपुर नाथन शाह जो कंटिन्यू कंदासीं ऐं तव्हांजी इजाज़त सां नात जी तरफ़ उहो ई न त भई बिल्कुलु असद जावेद साहब खे चवंदासीं त नात ॿुधाइनि। जिसके हाथों में है ज़ुल्फ़िकार नबी, जिसके पहलू में है शाहबार नबी, दुख्तरे मुस्तफ़ा जिसकी दुल्हन बनी, जिसके बेटों से नस्ले नबी है चली, हाँ वही है वही वो अली है, अली या अली या अली या अली या अली, जिसको शाहे विलायत का दर्जा मिला, जिसको दुनिया में जन्नत का मुजदा मिला, सैयदे दो जहां जिसको रुतबा मिला, सिलसिले सारे जिस पर हुए मुल्तही, हाँ वही है वही वो अली है, अली या अली या अली या अली या अली, जो अली का हुआ वो नबी का हुआ, जो नबी का हुआ वो अली का हुआ, या अली कह दिया सारा गम टल गया, वो है खैबर शिकर और शेरे खुदा, नाम से जिनके सब मुश्किलें हैं टली, या अली या अली या अली या अली, मेरे मौला अली या अली या अली। सुभान अल्लाह सुभान अल्लाह, ॾाढो सुहिणो आवाज़ु ऐं मौला जो शान बि हुयो ऐं अंदाज़ बि तमामु ज़बरदस्त, ऐं वरी हीअ ॾींहं बि अहिड़ा ई हलनि था कल्ह खां वठी ऐं सुभाणे ताईं मौला अली जो ज़िक्र ख़ैर हूंदो। सो इन ज़िक्र खे क़ाइमु रखिणो आहे, क़ाइमु ऐं दाइमु रखंदासीं। पर हींअर जेको टाइम थियो आहे उहो शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो थियो आहे, सो केॾांहुं न वञिजो, ॾिसंदा रहिजो सलाम रमज़ान। सलाम रमज़ान में अव्हांखे भलीकार चऊं था। ही जेको मक़फ़रत जो अशरो आहे उहो पंहिंजी पुॼाणी ते पहुचण वारो आहे ऐं हिन अॼु आख़िरी ॾींहुं आहे जेकॾहिं आउं ॻाल्हि करियां, हूअं त असां पहुची चुको आहे, हा बसि मतिलबु अञा बि इफ़्तारी आहे, इफ़्तारी में असां अञा बि करे सघूं था। हूअं त को माफ़ी जो मख़सूस टाइम न आहे, तव्हां जंहिं टाइम बि चाहियो तव्हां जेको आहे उहो माफ़ी घुरी सघो था अलाह ताला खां, छो जो अलाह ताला गफ़ूर रहीम आहे। पर ही जेको अशरो या ही जेकॾहिं चऊं त बोनस आहे, पैकेज आहे, ही जेके 10 ॾींहं आहिनि त हिन सेल लॻल हुई न, सेल लॻल हुई, बिल्कुलु जंहिं फ़ाइदो वरितो उहो ॾाढो ख़ुशनसीब हुयो, जंहिं न वरितो आहे त कुझु लम्हा अञा रहिजी विया आहिनि। महिरबानी करे पंहिंजी मग़फ़रत जे लाइ अलाह साईं खे ॿाॾायो, उनजे हुज़ूर जेकी बि तव्हां ख़ताऊं कयूं आहिनि उहे ॿुधायो त अलाह पाक उनखे ख़बर आहे, पर वरी बि तव्हां ॿुधाईंदो त मां हे त पोइ
ख़ुशि थींदो रब ठाहे। ऐं अॼु जी मतिलबु इफ़्तारी खां पोइ जेको आहे तकाफ़ में बि वेहणु शुरू थींदा, जेके बि जंहिंखे बि वेहणो आहे, जेको बि वेहणु चाहे थो ऐं जेको बि वेहे, असां सभिनी खे जेको आहे सभिनी खे पूरे मुल्क खे जेके जिते जिते रहे थो सभिनी खे दुआउनि में ज़रूरु यादि रखे। सही इतिकाफ़ में वियो त वरी बि रब करीम साईं कचहरी हुजे, कलाम पाक सां कचहरी हुजे, कलाम पाक पढ़ो, हेॾो होॾो जो ध्यानु न रखिजो महिरबानी करे। मां त उन्हनि समूरनि दोस्तनि खे या अदिन खे सलाह ॾींदुसि, इतिकाफ़ में वियो था त मोबाइल फ़ोन खां परे रहो, 10 ॾींहं खां पोइ वरी मिलंदासीं नवां ताज़ा थी करे। सही ॻाल्हि, सिर्फ़ु ऑनलाइन तव्हांखे रहणो आहे, सिर्फ़ु हिकु ई जॻह ते, नमाज़ हुजे या क़ुरान हुजे। सही ॾाढी सुहिणी तव्हां ॻाल्हि कई आहे, सिर्फ़ु ऑनलाइन उते रहणो आहे, बाक़ी तव्हां पंहिंजो पाण खे दुनिया खां गुम करे छॾियो, अलाह पाक जी मोहबत में पाण खे विञाए छॾियो, गुम करे छॾियो, उन में तव्हांखे वॾो सुकून मिलंदो। नमाज़ूं पढ़ो, क़ुरान पाक पढ़ो, मस्जिद में हुजो, मज़ो ई मज़ो आहे। सो बहरहाल प्रोग्राम जी तरतीब अॻिते वधायूं था। असां सां डॉक्टर इदरीस साहब गॾु आहे। डॉक्टर साहब ॻाल्हि पंहिंजी रहिजी वई खैरपुर नाथन शाह जी, उते माना हाणे पोइ ताईं स्टॉप कयो आहे, हाणे अॻिते वधो। जी मां तव्हांखे ॿुधायो पियो त खैरपुर नाथन शाह जेको तालुको आहे ऐं ओवरऑल सिंध मुतासिर थी, बलोचिस्तान जा मुख़्तलिफ़ ज़िला हालिया जेके बोर्ड हुई इन में तमामु घणा मुतासिर थिया, लेकिन तव्हांखे ख़बर आहे त जेको खैरपुर नाथन शाह हेड क्वार्टर आहे उहो शहर मुकमल तौर ते ॿुॾी वियो हो ऐं तक़रीबन छतनि ताईं पाणी हो। असांजी टीम 2-2.5 महीना उते मसलसल मां पाण मौजूदु हुअसि। असां पाकिस्तान आर्मी जे बोटनि ते वञी हुननि ताईं राशन पुॼाईंदा हुआसीं। शुरू में असां पकल खाधा पुॼाईंदा हुआसीं, लेकिन अवां यकीन कयो त उन्हनि बंदनि ते अहिड़ा माण्हू असां ॾिठा जेके मां चवां थो त असां जहिड़ा जेके माण्हू वीचारा जेके मजबूर आहिनि, जंहिंजे घर में पाणी अची वियो, फसल उनजी ख़तमु थी वई, लेकिन उहे वीचारा मजबूरी में अची बंदनि ते वेठा, रोडनि ते वेठा। यकीन कयो त मां इहो अखियुनि ॾिठो गवाह आहियां त असां राति जो जॾहिं असां सफ़र कंदा हुआसीं त असां पंहिंजी जेको लाइट आहे गाॾी जी उहा सफ़ा डिम करे छॾंदा हुआसीं, छो त असांजूं माऊं भेणूं अमां यकीन कयो ईअं ई रोडनि ते वीचारियूं सुतियूं पियूं हूंदियूं हुयूं, उन्हनि वटि को मथे बिस्तर या चादर वठण जे लाइ न हूंदी हुई। इहा कंडीशन हुई उते। अलहमदिल्ला असांजे अदारे समेत ॿियनि काफ़ी अहिड़नि अदारनि उते अलहमदिल्ला सपोर्ट कई ऐं मां सिंध TV जे प्लेटफॉर्म तां नाज़रीन खे ऐं हुकूमत जेके वस वारा आहिनि उन्हनि खे ॿुधाईंदो हलां, अञा ताईं बि मां 4 ॾींहं अॻु में राशन तक़सीम करे आयो आहियां काचो में। अञा ताईं बि कुझु ॻोठ अहिड़ा आहिनि जंहिंमें अञा ताईं पाणी मौजूदु आहे। उन्हनि ते ॻोठनि ते अञा ताईं वञी 4-4 फुट 5-5 फुट पाणी आहे, उन्हनि मां क्रॉस करे पोइ वञी हुननि जी असां वञूं था त मदद कयूं। एॾो टाइम थी वियो आहे त इहो पाणी इंतिहाई ख़राबु ऐं किनो थी वियो। बिल्कुलु सर, उते माना बीमारियूं फैलिजी चुकियूं आहिनि ऐं उहे जेके बंदि टूटा हुआ उहे अञा ताईं उन बंदनि ते को कमु न थियो आहे। अव्हांखे ख़बर आहे त हींअर हफ़्तो थियो आहे बलोचिस्तान जे मथे पट्टी में दुबारा मींहुं जेको आहे बारिशूं थियूं आहिनि ऐं इहो जेको बारिश मथां खां लहंदी आहे उहा अची खैरपुर नाथन शाह खे अची ॿोड़ींदी आहे, इन इलाइक़नि खे ॿोड़ींदी आहे। त मुंहिंजी अपील आहे मां प्रोग्राम जो छो ई नेकी जो महीनो आहे, मां इहो आवाज़ु पुॼाइणु चाहियां थो। मां हींअर 4 ॾींहं अॻु में उतां थी आयो आहियां त इन तरफ़ बि जेके वसवारा आहिनि त प्लीज़ उहे जेके बंदि आहिनि उन तरफ़ कुझु वर्क कयो। पहिरीं त उते ज़ुल्म थी वियो, हज़ारों जेके वीचारा माण्हू आहिनि अवां ॾिठा हूंदा ज़ाहिर के अव्हांजे चैनल जे थ्रू बि असां आवाज़ु पुॼाईसीं त उहे वीचारा अञा ताईं ॾिसो न ॻोठनि जा ॻोठ मलबो लॻा पिया आहिनि, घर न आहिनि, उन्हनि जे मथे का शइ न आहे, मलबो आहे। लेकिन अगरि अल्लाह न करे दुबारा बि अहिड़ो साम्हूं थिए थो त पोइ ज़ाहिर आहे की अञा त जेका हालात ख़राब थींदा। मौसमियात खाते अॻिते करे छॾी आहे त वरी बरसातूं ख़तरनाक तरीक़े जूं पवंदियूं। बिल्कुलु, पर पंहिंजी हुकूमत खे घुरिजे त इन खां असल में मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त इहो थियो आहे त जेके माना कुदरती लंघ हुआ पाणी जा उहे बंदि कया विया आहिनि। मां पंहिंजे बदीन अगरि जी ॻाल्हि कयां, जूडो शहर मां ॿुधो हूंदो मीडिया ते त जूडो शहर बि मुकमल तौर ते ॿुॾी वियो। उते जेको प्राण हिकिड़ी ढंढ आहे जंहिंमां पाणी गुज़री समुंड में वञी छोड़ कंदो आहे, हुन ते कब्ज़ा थी विया आहिनि, हुन ते पंप ठहिजी विया आहिनि, इंक्रोचमेंट थी वई आहे। जेके कुदरती लंघ बंदि थियण जे करे हीअ नुक़सान थियनि था। डिस्ट्रिक्ट बदीन सांगड़ इन तरफ़ जेके नुक़सान थियनि था, या खैरपुर जी तरफ़ मां ॾिसो त जेको कुदरती हिकिड़ा पाणी जा लंघ हुआ जेको हीअ टोटल पाणी अची मंछर में छोड़ कंदो आहे, मंछर मां वरी अची दरिया में पवंदो आहे, लेकिन उन ते को बि वर्क नथो कयो वञे। मां यकीन कयो इरशाद भाउ, मां हींअर जॾहिं 28 अगस्त ते जॾहिं खैरपुर नाथन शाह शहर ॿुॾो हो, हुन खां 2 ॾींहं अॻु में बि असां हुते मौजूदु हुआसीं त 28 दिसंबर ते उहो कट अची बंदि पे कयो। 10 साल खां 2010 में जेको कट लॻो हो त उहो 2022 जी दिसंबर में अची उहो कट बंदि पे थियो।
त ख़ैरपुर खे बचायूं। मां इहो सोचियो त 10 साल खां पोइ उते मशीनरी आई हुई, त मां हींअर अपील कयां थो त हींअर जेके कट लॻा आहिनि, हींअर वाहन के जेके कट आहिनि, FB बंदि थी वियो, MNV ड्रेम थी वियो, ऐं ख़ुदावा जेको आहे जंहिंजो नालो निशान न बचियो आहे, त अपील आहे त प्लीज़ हुननि ते कमु कयो ताकी हीअ ग़रीब ॿुॾण खां बचनि। जे कट लॻा आहिनि उहे वरी बंदि न थिया आहिनि? न, बिल्कुलु न थिया आहिनि, उहो उअं ई छॾे ॾिना आहिनि। ऐं इन खां अलावा ॾिसो हींअर रमज़ान जो महीनो आहे, मां अपील कंदसि, हींअर ॾिसो मां वाक़ो हिकिड़ो जेको पहिरीं 11 डेथ थिया, ऐं मूंखे मुंहिंजे ख़्याल में 14 चवनि था त इतलाह आहिनि त जेके ज़ख़्मी हुआ वीचारा उहो 3 अलाह खे प्यारा थी विया, जेको हिकिड़ो फैक्ट्री में राशन जा को 1000-2000 रुपया तक़सीम कंदे, जेके असांजूं माऊं वीचारियूं जंहिंजा बचड़ा जी ॻाल्हि हुई, ॿ बचड़ा जिन जे बुखनि ते हुआ। अंदाज़ो कयो हीअ छाजे करे, हिकिड़ी माउ जंहिंमें 8-9 वीचारियूं माइरूं हुयूं, नंढड़ा ॿार हुआ मासूम जेके उन में हाणे 2000 जी कहिड़ी अॼुकल्ह अहमियत आहे, हिकिड़े राशन जी कहिड़ी अहमियत आहे, लेकिन मां चवां थो त उन्हनि जे लाइ तमामु घणी अहमियत आहे जंहिंजा बच्चा बुखनि ते आहिनि। अंदाज़ो कयो जंहिंजा बच्चा बुखनि ते आहिनि, उहे माऊं वीचारियूं निकिरनि थियूं। असां वटि बि हिकिड़ो बच्चो मौजूदु आहे। जी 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 बिल्कुलु मौजूदु आहे। त मुंहिंजी अपील आहे, ॾिसो न उहे जनाज़ा कराची जे मुख़्तलिफ़ जेके इलाइक़ा आहिनि उन्हनि में विया हूंदा जी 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 काफ़ी जॻहनि ते, त असां लाइ हुकूमत खे असां ज़रूरु चऊं था, लेकिन वस वारा जा आहिनि जेके अलाह ताला जंहिंखे ॾिनो आहे हुन खां बि अलाह ताला पुछाणो कंदो। अलाह चए थो त पंहिंजे पड़ोस जो ख़्यालु रखो, पंहिंजे माइटनि जो ख़्यालु रखो। असां ज़कात ॾियूं था, फ़तरानो ॾियूं था, अलाह ताला जो आहे त पहिरीं जेको अव्हां जे फैमिली में जेको मुस्तहिक़ आहे उनजी मदद कयो, उन खां पोइ पंहिंजे पड़ोस में मदद कयो। बिल्कुलु सही था चओ। मोहम्मद बिलाल जी तरफ़ मदद जी ॻाल्हि आहे त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शान अक़दस बि हुजे, बिल्कुलु पाण बि मदद करणु फरमाईंदा हुआ, बिल्कुलु रोल मॉडल वाए जी जी। दिल का उजाला नाम मोहम्मद, आँखों का तारा नाम मोहम्मद, दिल का उजाला नाम मोहम्मद, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पूछेगा अल्लाह लाया क्या क्या, पूछेगा मौला लाया क्या क्या, पूछेगा अल्लाह लाया क्या क्या, पूछेगा मौला लाया क्या क्या। मैं ये कहूँगा नाम मोहम्मद, दिल का उजाला नाम मोहम्मद, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दोनों जहां की दौलत जो चाहो, दोनों जहां की दौलत जो चाहो, कर लो वजीफा नाम मोहम्मद, दिल का उजाला नाम मोहम्मद, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अल्लाहु अकबर रब्बुल उला, अल्लाहु अकबर रब्बुल उला। अर्शे पे लिखा नाम मोहम्मद, दिल का उजाला नाम मोहम्मद, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। प्यारे सहाबा पे कुर्बान जाऊं, प्यारे सहाबा पे कुर्बान जाऊं, कर लो वजीफा नाम मोहम्मद, दिल का उजाला नाम मोहम्मद, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तमामु बहितरीन, ॾाढो सुहिणो आवाज़ ऐं अंदाज़।
ऐं उन अंदाज़ खे ॿुधण सां पाण त महव रहियासीं जी इन पासे ई जेको पंहिंजो ध्यानु हुयो ऐं हिकिड़ो मिंट बि ॾियणो न कॾहिं कॾहिं के शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन खां गाफ़िल नथो रही गाफ़िल नथा थी सघूं कॾहिं कॾहिं के अहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि जिते माण्हू कन लाटार करे बि असांजो मुसलसिल जेको ध्यानु हो इन तरफ़ हो इन जे करे असांखे कुझु सेकेंड जेको आहे न साई जी ज़रूरत आहे बिल्कुलु नाज़रीन किथां न वञिजो ॾिसंदा रहिजो सलाम रमज़ान सलाम रमज़ान में अवां सभिनी खे भली कार चऊं था इरशाद जेके असांजा व्यूवर्स ॾिसी रहिया आहिनि उन्हनि खे वॾो इंतज़ारु हूंदो आहे वापसीअ जो त कॾहिं वापसी केॾी महिल अचूं था ऐं इफ़्तारी जो बि हूंदो आहे असुलु इफ़्तारी जो हूंदो अथव अच्छा ख़बर अथव ॿियो इहो बि आहे त असांजो प्रोग्राम जीअं ख़तमु थींदो आहे त पोइ 10-15 मिंट खां पोइ इफ़्तारी थी वेंदी आहे उन्हनि खे रिमाइंडर हूंदो आहे हिकिड़ो अच्छा हा ख़तमु थियो अथनि आख़िरी ब्रेक आहे आख़िरी ब्रेक आहे पर अञा आख़िरी ब्रेक पोइ आहे पर हिते पाण मिठे मीर मदनी जी तारीफ़ में एतिरा त महब आहियूं मज़ेदार महफ़िल आहे बिल्कुलु ऐं हूअं बि रमज़ान मुबारक में इहे समूरा ज़िक्र ॾाढा सुठा लॻंदा आहिनि हूअं बि सुठा लॻंदा आहिनि पर हीअ वरी महीनो बाबरकत महीनो भलारो महीनो रहमतुनि जो मग़फ़िरतुनि जो ऐं ईअं खणी चऊं त नेकियूं कमाइण जो चङायूं कमाइण जो महीनो आहे त इन ॾिस में नाते रसूल मक़बूल ठहे थी ऐं ठही बीहे थी जी बिल्कुलु हा सही चयो आहे मुंहिंजी ॻाल्हि तव्हां करे छॾी आहे अब्दुल वहीद साहब खे चवंदासीं तुंहिंजे नाले ॿुधाइण असांखे सरकार मदीना जो वाह शान निरालो सरकार मदीना जो वाह शान निरालो हर हिक मुझे आका जो फरमान निरालो हिक मुझे आका जो फरमान निरालो मलकन खे चयो मौला महबूब अचे थो अॼु अल्लाह मलकन खे चयो मौला महबूब अचे थो अॼु मेज़बानी कयूं अहिड़ी मेहमान निरालो मेज़बानी कयूं अहिड़ी मेहमान निरालो हर हिक मुझे आका जो फरमान निरालो पंहिंजन परावन ते रहमत थी सजण आयो अल्लाह पंहिंजन परावन ते रहमत थी सजण आयो काए नात समूरी ते एहसान निरालो काए नात समूरी ते एहसान निरालो हर हिक मुझे आका जो फरमान निरालो सरकार मदीना जो वह शान निरालो सुहणे जे मथा सिकसा सलवात पढ़े जे को ओ सुहणे जे मथा सिकसा सलवात पढ़े जे को उन शख्स जो पक समझो ईमान निरालो उन शख्स जो पक समझो ईमान निरालो हर हिक मुझे आका जो फरमान निरालो ब्या खोड़ सना गायल सुल्तानी खवद के ब्या खोड़ सना गायल सुल्तानी खवद के बास चवे अरबिय जो फैजान निरालो बास चवे अरबिय जो
ایک مجھے آقا جو فرمان نرالو سرکار مدینہ جو وہ شان نرالو زبردست سبحان تمام اللہ میٹھے میر مدنی جو کلام हुयो ऐं तव्हांजो बि अंदाज़ निरालो आहे साईं माशाल्लाह बिल्कुलु माशाल्लाह पंहिंजे तरीक़े सां तव्हां ख़ूब निभायो सो डॉक्टर इदरी साहब असां गॾु आहिनि अच्छा डॉक्टर साहब खां हिकिड़ो सुवाल पुछणु चाहियां थी त डॉक्टर साहब असांखे ॿुधाइजो त डॉक्टर जेको मूं पहिरीं बि ॻाल्हि कई त प्रोफेशन ख़ुदि एतिरो बिज़ी हूंदा आहियो तव्हां त पोइ हीअ जेके भलाई जा कम आहिनि उहो कीअं था करियो कीअं था टाइम मैनेज करियो उन लाइ जी बिल्कुलु अवां सही था चओ असल में ईअं आहे त जॾहिं ॾिसो अल्लाह ताला जो असां मुस्लमान आहियूं असांजो ईमान आहे अल्लाह ताला चए थो त अगरि अल्लाह जे राह में जेको इंसान ज़ात जी ख़िदमत करण वारो जेको माण्हू आहे उहो पसंदीदा माण्हू आहे रब जो रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो त इहो सोचे असां ग़रीबनि जी मदद कंदा आहियूं मां त इहो सोचींदो आहियां त जेतिरो टाइम मां पंहिंजे बचनि खे ॾियां थो जेको टाइम मां पंहिंजे बचनि जी रोज़ी जे लाइ कयां थो एतिरो टाइम घटि में घटि मां ग़रीबनि खे बि ॾियां असांजो अदारो आहे अल्हम्दुलिल्लाह असांजो हिकिड़ी टीम वर्क ठहियलु आहे मुख़्तलिफ़ ज़िलनि में असांजी टीम आहिनि असांजा रज़ाकार आहिनि जेके ऐं उहे बि अहिड़ा ई रज़ाकार आहिनि मुख़्तलिफ़ डिस्ट्रिक्ट में जेके अल्लाह जे रज़ा जे लाइ असां सां इन खे नेकी जे कम में ॻंढियल आहिनि छो त नेकी जो कमु आहे ऐं ॾिसो असां मुस्लमान आहियूं अल्लाह ताला जो इहो वादो आहे त अल्लाह ताला अगरि अव्हांखे ॾिनो आहे त मां अल्लाह जे राह ते ख़र्चु कयो त 10 गुना हिते ऐं आख़िरत में 70 गुना अव्हांखे जेको नेकी कमु कयो था सुकून केॾो थो फील थिए बिल्कुलु इहो ॿुधायो त जीअं ॿियनि में बि जज़्बो थिए मां अव्हांखे ॿुधाईंदो हलां त कल्ह मां हिकिड़ी पोस्ट रखी कंहिं दोस्तनि मूंखे चयो 3 सखर जा माज़ूर हुआ 2 खैरपुर नाथन शाह जा माज़ूर हुआ उन्हनि खे मां 5 व्हील चेयर कल्ह वठी हितां रवाना कया अवां यकीन कयो त अभी उते जॾहिं उन्हनि खे माज़ूरनि खे असां इहो व्हील चेयर या ट्राइसाइकिल ॾींदा आहियूं हुननि जे चेहरनि ते जेका ख़ुशी हूंदी आहे न उहा ॾिसी असांजा सभु थक लही वेंदा आहिनि इहो वक़्तु जेको असां ॾियूं था असांजो दिलि खे सुकून मिली वेंदो आहे हुननि जे लाइ इहा व्हील चेयर ऐं ट्राइसाइकिल जी को क़ीमत को 15-20 हज़ार रुपया हूंदी लेकिन हुननि जे लाइ शायदि इहे आहे जेको वीचारो हली नथो सघे जेको हुनखे ट्राइसाइकिल मिले थी उहो पंहिंजे माना हली ॿाहिरि चकर हणी थो अचे हुनजे लाइ ईअं त आहे जीअं असांखे हुनखे को पराडो गाॾी वठी ॾिनी आहे मुंहिंजे लाइ उहा शइ अनमोल आहे उहो सुकून तव्हांजे लाइ अनमोल आहे तमामु घणी अनमोल आहे ऐं ज़ाहिर आहे ॾिसो न हीउ वक़्तु अहिड़ो आहे मुश्किल हालात आहिनि अव्हांखे हिन रमज़ान जो मां तजुर्बो ॿुधायां त काफ़ी अहिड़ियूं फैमिलियूं आहिनि 3 खां 4 अहिड़ियूं फैमिलियूं आहिनि जेके हर रमज़ान में असांजे अदारे खे सपोर्ट कंदियूं हुयूं थोरो घणो त ग़रीबनि जे लाइ हिन मां राशन ॾियो या मदद कयो अवां यकीन कयो त मां तमामु तकलीफ़ सां इहा ॻाल्हि शेयर थो कयां अव्हां सां त 3 फैमिलियूं अहिड़ियूं मां वटि माना हिन रमज़ान में मूंखां राशन वठी वियूं आहिनि जेके हर साल जेके असांखे माना अदारे खे सपोर्ट कंदियूं हुयूं हू वीचारा पंहिंजे लाइ राशन वठी विया आहिनि मतिलबु ॾियण वारा जेके हथो आहे हींअर हालात महांगाई जे पहाड़ एतिरो माना मजबूर करे छॾियो माण्हुनि खे तूं वठण वारा हथ थी विया आहिनि त हीउ वक़्तु आहे मां चवंदुसि त ख़ुदा जे लाइ पंहिंजे पड़ोस में नज़र घुमायो पंहिंजे लाइ कुझु शॉपिंग कयो था पंहिंजे ॿारनि लाइ कुझु शॉपिंग कयो था पंहिंजे पड़ोस जेके यतीम ॿार जे लाइ बेवा माउ जे लाइ ग़रीब घराणे जे लाइ महिरबानी कयो हुनजे लाइ बि कुझु ख़रीद कयो ताकी ख़ुशियूं अगरि अव्हांजा ॿारनि खे नवां कपिड़ा पाए अव्हां जेका ख़ुशी ॾींदो लेकिन यकीन कयो त जॾहिं उहे अव्हांजा पड़ोसी ग़रीब जॾहिं हुननि जा ॿार कपिड़ा पाए अव्हां सां ईद मिलणु ईंदा त अव्हांखे अञा वॾी ख़ुशी थींदी अलाह ताला खे राज़ी करिणो आहे ऐं असां इहो घस ॻोल्हियो आहे त असां नात ज़रिए अलाह ताला खे राज़ी करियूं गुलाम अली खे चऊं था त नात ॿुधाइनि किधर नबी पर पड़ा रहूँगा पड़े ही रहने से काम होगा किधर नबी पर पड़ा रहूँगा पड़े ही रहने से काम होगा कभी तो किस्मत खुलेगी मेरी कभी तो मेरा सलाम होगा दर नबी पर पड़ा रहूँगा पड़े ही रहने से काम होगा किए ही जाऊँगा अर्ज़े मतलब मिलेगा जब तक न दिल का
نشہ میں مطلب کی صبح ہوگی، نہ یہ فسانہ تمام ہوگا، در نبی پر پڑا رہوں گا، پڑے ہی رہنے سے کام ہوگا، اسی توقع پہ جی رہا ہوں، یہی تمنا جلا رہی ہے، اسی توقع پہ جی رہا ہوں، یہی تمنا جلا رہی ہے، نگاہیں لطف و کرم نہ ہوگی تو مجھ کو جینا حرام ہوگا، نگاہیں لطف و کرم نہ ہوگی تو مجھ کو جینا حرام ہوگا، در نبی پر پڑا رہوں گا، پڑے ہی رہنے سے کام ہوگا، جو دل سے معنی پیغمبر یہ اس کی پہچان ہے مقرر، کہ ہر دم اس پہ نوا کے لب پر درود ہوگا، سلام ہوگا، کہ ہر دم اس پہ نوا کے لب پر درود ہوگا، سلام ہوگا، در نبی پر پڑا رہوں گا، پڑے ہی رہنے سے کام ہوگا، کبھی تو قسمت کھلے گی میری، کبھی تو میرا سلام ہوگا۔ سبحان اللہ، تمام خوبصورت آواز ہی انداز، اساں انہی ساں گڈ بریک جی طرف ونجو تا، کیڈاں نہ ونجو، ॾिसंदा रहिजो سلام رمضان۔ سلام رمضان میں اوہاں کے بھلی کار چوں تھا، سلام رمضان جا آخری کچھ پل ہیں اج جا، افطاری جب اساں ویجھو اچی رہیا ہیں، تھوڑی دیر میں افطار کنदासीं، जेकी बि हिते हाज़िर महफ़िल आहिनि، करशी जो दस्तरख़्वान सजंदो जामे शरी जो, ऐं असीं रोज़ो इफ्तार कंदासीं। डॉक्टर साहब तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां क़ीमती वक़्तु ॾिनो, तव्हां सां खोड़ सारा जेकी बि लम्हा गुज़रिया असांजा उहे ॾाढा पुरकशिश बि हुया ऐं ॼाण वारा बि हुया, ऐं वरी मोटिवेट बि तव्हां माना असांखे कयो आहे, वॾी महिरबानी। नेक तमन्नाऊं तव्हां सां गॾु आहिनि, अलाह साईं तव्हांखे ईअं ई ख़ल्क़े जी ख़िदमत करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अॼोको प्रोग्राम तव्हां सभिनी समाअतुनि साहतुनि ताईं पहुचाइण में असां सां ताउन फ़रमायो करशी जामे शरी ठाहिण वारनि। करशी जामे शरी जो शरबत ॾाढो ज़बरदस्त आहे, ॻाढ़ो बि आहे, साओ शरबत बि आहे, जंहिंखे इलायचीन चवंदा आहिनि, ॿई फ्लेवर ॾाढा ज़बरदस्त आहिनि, ऐं ॿई पीअंदो आहियां शौक़ सां, चाह सां, यकीन तव्हां बि पीअंदा हूंदव, छो त करशी जामे शरी सभु पीते हैं। करशी जामे शरी ख़ालिस अर्कियात सां तयारु थींदो आहे, ख़ालिस जड़ी बूटियुनि सां तयारु थींदो आहे, हिन में पाणीअ जो हिकिड़ो फुड़ो बि मिलायल न आहे। इहा ॻाल्हि ॿुधी करे मूंखे इहो यकीन थी वेंदो आहे त हीअ शइ असांजे लाइ बहितरीनु आहे ऐं फ़ाइदेमंद आहे। करशी जामे शरी खे मुख़्तलिफ़ मरहलनि खां गुज़ारे टेस्ट करे पोइ मार्केट में आंदो वेंदो आहे। 265 भेरा हिकिड़ी बॉटल खे चेक कयो वेंदो आहे, टेस्ट कयो वेंदो आहे, उनखां पोइ मार्केट में आंदो वेंदो आहे। ऐं शुगर फ्री जेका बॉटल आहे करशी जामे शरी जी, उहा 276 भेरा चेक थींदी आहे, टेस्ट थींदी आहे, पोइ मार्केट में आंदी वेंदी आहे। करशी जामे शरी खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां तव्हां वापराए सघो था, पी सघो था। हिकु त पाणी में पाण नॉर्मली हिकिड़ो शरबत ठाहे पीअंदा आहियूं, उहो बि असांखे ॾाढो वणंदो आहे, पर इन सां गॾो गॾु तव्हां खीर में मिलाए करे बि पी सघो था, जंहिंखे पाण मिल्क रोज़ चवंदा आहियूं कॾहिं कॾहिं। पुराणे वक़्त में इहे तमामु घणा हट हूंदा, शॉप्स हूंदा, दुकान, जिते करशी जामे शरी मिलाए करे वरी खीर मिलाए करे मिल्क रोज़ ठाहे ॾींदा असांखे, ॾाढो ज़बरदस्त थींदो आहे उहो। इन खां सवाइ लस्सी में मिलाए करे पी सघो था,
कस्टर्ड ते लॻाए सघो था, सैंड ते लॻाए सघो था, जिते जिते तव्हांखे ज़रूरत फील थिए। करशी जामेश्वरी सवाइ चांहि जे जीअं पिरह चयो, बाक़ी सभिनी शयुनि में तव्हां यूज़ कयो। करशी जामेश्वरी ॾाढो सुठो भलो शरबत आहे। बहार जी मुंद में हिन भेरे रमज़ान मुबारक असां वटि पहुतल आहे, त पोइ सहर हुजे आफ्तार हुजे, करशी जामेश्वरी जी रौनक लॻायो, करशी जामेश्वरी पियो। करशी जामेश्वरी सभु पीते आहिनि। जी बिल्कुलु हाँ सही पिया चओ, छो जो करशी जामेश्वरी आहे ई एतिरो मज़े वारो, सिर्फ़ु असां तव्हां न आहियूं पींदा पर महिमान बि पींदा आहिनि। असांजे घर में को महिमान ईंदो आहे त असां उन्हनि खे बि प्यारींदा आहियूं, जीअं हिकिड़ी फॉर्मेलिटी हूंदी आहे बिल्कुलु, ऐं हुई बि वणंदो बि त आहे न, फॉर्मेलिटी हूंदी आहे, कंहिंखे पुछंदा आहियूं मतिलबु छा था पियो, उहो पुछण जी बि ज़रूरत न आहे पवंदी असांखे। असां करशी जामेश्वरी जे आॾो रखंदा आहियूं त उहे सभु मज़े सां पीअणु शुरू थी वेंदा आहिनि। बिल्कुलु मां सही था चओ। या मूंखे इहा ॻाल्हि बि ॿुधाईंदी हला त करशी जो जेको ही त शरबत आहे, उन खां अलावा करशी जी हिकिड़ी ॿी बि तमामु ज़बरदस्त आयल आहे, जोहर जो शानदार, तमामु बहितरीनु आहे। तव्हांजी जेकॾहिं तबियत ख़राबु हुजे, नज़लो हुजे ऐं खंघि महसूसु थी रही आहे, तव्हांखे लॻे थो त तव्हांजो जेको आहे उहो रूटीन डिस्टर्ब थी रहियो आहे, तव्हां रोज़ो रखियलु आहे, इबादत करण में तव्हांखे मसइलो थी रहियो आहे, त पोइ जोहर जो शानदार पियो तव्हां, तमामु बहितरीनु आहे। फौरी इलाज जंहिंखे असां चऊं फौरी इलाज आहे। 3 फ्लेवर्स आहिनि, हिकिड़ो हनी फ्लेवर आहे, उन खां अलावा चॉकलेट फ्लेवर आहे, शुगर फ्री आहे। मतिलबु डायबिटिक पेशेंट शरबत बि पी सघनि था ऐं जोहर जो शानदार बि पी सघनि था। सही जोहर जो शानदार तव्हांखे चुस्त कंदो, इबादतुनि में खलल न पवंदो, तव्हांजे कंटिन्यू रहंदियूं इबादतूं ऐं रब करीम खे ॿाॾाइण में का सुस्ती न रहंदी। सो करशी जो जोहर जो शानदार वापरायो, पंहिंजो पाण खे फिट रखो ऐं फिट रखण खां पोइ वरी इबादतूं बि कयो ऐं मज़ेदार ज़िंदगी गुज़ारियो। इन खां सवाइ खाधा पचाईंदा आहियूं सहरी में अफ़तारी में, ऐं खाधनि पचाइण खां अॻु में हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में ईंदी आहे त खाधा त पची विया, खाइबा, खाइण खां पोइ वरी ईअं न थिए त थुल्हा थी वञूं या फैट या कोलेस्ट्रोल जो मसइलो थिए, त इन जे लाइ बहितरीनु हल आहे असां वटि जेको तव्हांखे ॿुधायूं था उहो आहे शफ़क़ कुकिंग ऑयल जो। शफ़क़ कुकिंग ऑयल मार्केट में मौजूदु आहे, नओं ब्रांड आहे पर ॾाढो ज़बरदस्त आहे, लाइट आहे, दिलि ते बार नथो करे, मूंझ नथो करे, इन में पकल खाधा हाज़मेदार थी वेंदा आहिनि। पाण सभिनी खे सिहतमंद रहणो आहे त पोइ शफ़क़ कुकिंग ऑयल वापरायो। शफ़क़ कुकिंग ऑयल में खाधा पचायो, हिन में खोड़ सारियूं विटामिन्स बि आहिनि। विटामिन्स कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि पिरह खे बि ख़बर आहे, मूंखे बि ख़बर आहे, पर मां चवां थो पिरह ॿुधाए तव्हांखे। ऐं मुंहिंजे ख़्याल सां पाण एतिरो ॿुधायो आहे जो हाणे सभिनी खे रटिजी वियो हूंदो, रटिजी वियो हूंदो। बिल्कुलु बिल्कुलु, अव्हां जेको घर में वेही तुको हणो पिया न, या जेको ॿुधायो पियो बिल्कुलु सही आहे। विटामिन ए आहे, ई आहे, डी आहे। ए त सभिनी में हूंदो आहे तक़रीबन, पर हिन में डी बि आहे। बिल्कुलु बिल्कुलु, या तव्हां सही पिया चओ। डी लाइ जेको आहे न असां महांगा महांगा कैप्सूल वठंदा आहियूं, पोइ हणाइण वारा, पीअण वारा या खाइण वारा, इहे सभु असां वठंदा आहियूं। इन खां सुठो न आहे शफ़क़ कुकिंग ऑयल जो इस्तेमालु करियूं असां, तेल जो तेल बि थी वियो, असांखे विटामिन डी बि मिली वियो, ऐं इन खां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलो त ओमेगा 3 बि आहे, कोलेस्ट्रोल ऐं फैट खां फ्री बि आहे। आलमी इंटरनेशनल स्टैंडर्ड मुताबिक़ तयारु कयो वियो आहे, तव्हां ज़रूरु वापरायो। हिन जो ॾाढो सुठो स्लोगन बि आहे त नई सुबुह का आगाज़ शफ़क़ कुकिंग ऑयल। नई सुबुह जो आगाज़ करणु चाहियो था, नई ज़िंदगीअ जो आगाज़ कयो, नई सुबुह जो आगाज़ कयो, रंधिणे में शफ़क़ कुकिंग ऑयल मौजूदु हुजणु घुरिजे। सो अॼोको प्रोग्राम हिते पंहिंजी पुॼाणी ते असीं पहुचायूं था। इनशाला हयाती बख़ैर, सिरंडे ख़ैर हुजे, सुभाणे वरी मुलाक़ात कंदासीं। जेकी दोस्त थोरी देरि में, बल्कि खोड़ सारा दोस्त इतिकाफ़ में वेहिजी विया हूंदा, उनजे मिटनि माइटनि खे मुबारकूं ॾियूं था। सुभाणे इन मौज़ू ते बि डिस्कस कंदासीं त इतिकाफ़ जी फज़ीलत छा आहे। सुभाणे मौला जो ख़ासि ॾींहुं बि आहे, इन हवाले सां बि तव्हां सां ॾाढो ज़बरदस्त प्रोग्राम कंदासीं। ऐं असां वटि जेकी आलमी दीन हूंदा उहे बि इन मामले ते घणी गहरी गिरफ़्त रखण वारा असांखे ॼाण ॾींदा। सो हिते इरशाद जागीरणी पिरह सही तव्हां खां मोकिलायूं था। नात ख़्वाननि जी बि तमामु घणी महिरबानी जेकी हिन प्रोग्राम खे मचाईंदा आहिनि, हिन प्रोग्राम खे ॾाढो सुहिणो आलीशान बणाईंदा आहिनि। आख़िर में वेंदे वेंदे कंहिंखे दावत ॾींदो? मोहम्मद उवैस रज़ा साहब खे। मोहम्मद उवैस रज़ा साहिब जी आवाज़ में हिकिड़ो ख़ूबसूरत नातिया कलाम छॾियूं वञूं था। अवानी दिलि में पंहिंजी जाइ मूंखे उमेद आहे त अॾियूं वञूं था। सो टेक केयर, अल्लाह भाई, अल्लाह ने के पान। किस्मत में मेरी किस्मत में मेरी चैन से जीना लिख दे, डूबे न कभी मेरा सफीना लिख दे, जन्नत भी गवारा है, जन्नत भी गवारा है मगर मेरे लिए तकदीर मदीना लिख दे, ताजदारे गरम हो निगाहे करम
ताजदार हरम हो निगाहे करम हम गरीबों के दिल भी संवर जाएंगे ताजदार गरम ताजदार गरम हो निगाहे करम ताजदार गरम हो निगाहे करम हम गरीबों के दिल भी संवर जाएंगे हामिए बेकसा क्या कहेगा जहां आपके दर से खाली अगर जाएंगे ताजदारे हरम ताजदारे हरम कोई अपना नहीं गम के मारे हम कोई अपना नहीं गम के मारे हम आपके दर पे फरियाद लाए हैं कोई अपना नहीं गम के मारे हम आपके दर पे फरियाद लाए हम हो निगाहे करम हो निगाहे करम वरना चौखट पे हम आपका नाम ले लेके मर जाएंगे ताजदारे हरम ताजदारे हरम और मैं कशो आओ मदीने चले मैं कशो आओ मदीने चले चश्मे साथी कौसर से पीने चले याद रखो अगर उठ गई वो नजर जितने खाली है सबे जाम भर जाएंगे ताजदारे हरम ताजदारे हरम हो निगाहे करम हम गरीबों के दिल भी संवर जाएंगे ताजदारे हरम सब्सक्राइब करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD इस्लामिक ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन ते क्लिक करियो।